देखिए पहला न हछुआ आइल का नाम हजी नाम बताइलो पहला न हछुआ मनोज जी के आवेला चली हमरा राजेश राम जी आ गईले दूसरा न हछुआ दी गईले दूसरा न हछुआ दी चली भाई तीसरा न हछुआ सुमित्रा देवी। हाँ तीसरा न हछुआ सब लिखात जाओ। हाँ हाँ लिखा जाओ महाराज। चली है चौथा न हछुआ आरती देवी के आ गई। अब एक आदमी आवरी के हुआ जाओ गाँव में से जो होके कि 5 गो पूरा हो जाओ। आहा आहा खुला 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 100 गो पर 300 लगी। हाँ जी आरती देवी था में नहछुआ में आइल आ देखम जन बेसी हो तो मिला के दे देबे। चली बहुत बहुत नहछुआ आइल। हाँ ये बेया जी 5 आदमी से बेसी हो गने लोग। ये बेया जी खाली रौरे के आइल है ई सब का। हाँ हाँ एने झीसी ना पड़ी पड़बे ना करी बुझाता। हाँ चली हमरा हमनी के बुझाता माटी के मूरत बैठल बनी सब। मनोज राम जी उहो के तरफ से नहछुआ आइल। हाँ अपना हाथ से दी लोगिन अपना हाथ से दी लोगी। हाँ हाँ लगे ना हो तो में से उठा दे दी लोगी। चाचा आके दे दी है में से एमे कोनो बात नहीं है घर के बात बा। अरे लगे ना हो तो में से उठा के दे दी। हाँ हाँ दिया गइल बा। जितना रौरा दिन भर में पानी पी जाइले जितना दिन भर में पानी रौरा पी जाइले उतना हमनी के कोई दिन में नाश्ता को के भूखे रहिले सर। हाँ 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 रौरा बाबूजी के बात बतियाओ तनी। बाबूजी होले बेटा बेटा होले। हाँ हाँ मिली जुली सब लोग दिहले बाना हछुआ होई गइले राम के नहछुआ जी। चली ओकरा बाद बारात सजाला। हाँ जी बारात वो बारात तो पहले ही निकल गए रहे बिना दुल्हा के। हाँ जी लेकिन वो कमला नदी के किनारे बिमला शहर बसा के वो जब विधवत भइल। हाँ जी कलाकार लोग आवेला बजावेला। चले अब हेजा बजनिया लोग के
भजनिया लोग के कुली लागेला परछावन। हाँ जी ना जी, हाँ जी परछावन लागेला भजनिया लोग। देखी है बारात सजा कल पर निकलती है बारात। हाँ हाँ